के हमारे पर चढ़ बैठल मन लगता कि उनका ढेर मेहरार पर गुमान बा। अच्छा चल जाए तो बाहर तब बतला कि हम का कर सकेले। तू पठन कर तो ताके तो करो हो गई मत बोल। मन तो कहता कि मैं थरिया बर्तन हम पटक दे। कहाँ गोला नु आज तो जाए वाला। कैसे मारा उठा तड़ुआ के लगा था कि हम तक जी में कामे नहीं का का बोले दीदी का ये तोर चिल्लातनी हम मने कोनो काम नहीं करे के खाली बस सुतले रहे के बाटे। तो काम से फिर चौका पर तुमको किताबे नहीं सुतलानी है। बाप रे बाप एगो काम ना करे के कतल कैसे बर सट्टा सट्टा जबान चलता थे। मां जी झम कनी कब तू कली सपना में का उठ के। अरे भगवान कितना झूठ बोलते जी हवे ना काम को गनी है। कहां गेले हो तू रे? सूते घर सुत। अच्छा चल जाए तो तब तारा के बताता है ठीक बानू। ऐसे ना तू करबू। चल जाए तो की करे के चल जाए तो पता नहीं के करे के चल जाए तो ये ठीक है कहीं का ये दीदी के काहे कहत नहीं जी हम कुल अच्छी नहीं ना तो बड़ तू हीरोइन ना हड़ू तो रवा है ना हीरोइन का बोलो कुछ ना मन माथा सन को तक ठीक बनू कब मैं खाना ना बना दे ठीक बना जाते द्वार पे तो हमरा पे क्या चिल्लात रहनी जी जहां जाए तहां से लगला हम इनकर का बिगड़ ले बानी मन बड़ गोतनी है तो ई ना कि बहन जैसे बतियाए तो यही हो के हमरा पे ना ना बहन तब वो हमरा पे चिल्लात रहनी पता नहीं इनकर का बिगड़ ले बानी तैयारी हो गई सब तैयारी आ काहे कॉलोनी है जी कपड़ा बड़ रखे खातिर कपड़ा उपड़ा जाए के बा कहां का जाने कहां वा जाए के बा कहां वा एही तरीका खइबू एही तरी तो के तेरे खाए के तरी हे तेरे ना सुन ढेर तोर का भइल तोरा कुछ ना जी कुछ ना जी कुछ ना जी ऐसे काहे कपड़ा पैक हो गइल बा बैगवा में कपड़ा तो पैक हो गइल बाटे हां फोनो करत रसन हेलो आ रुक भाई आवत नहीं ठीक बा ठीक हो चल सन टेम्पू रोका सन ये जी की कहला सटे के कहला ना कमाई में तो बताओ तू ही कैसे खइबे बता तो ओकर बात तो ठीक मत लेकिन ओहो का ओकर बा ठीक बा हमरा के छोड़ के ज्यादा नहीं बताई अबे हमरे के छोड़ के जा ना भाई 2 महीना ये साल भर बैठम तोर पेटवा भर जाई ऐसे कहीं गोतने की कॉल डिजी जाएगी के कहला सके केहू कही कमाए खातिर कोई कहेला बताओ ना हमरा नहीं बुझात हम बैठ के खाई तो ना रह जे 6 महीना और बैठ जाई ना छोड़ बेगवा हमर लेके आओ जल्दी मन इतना ना हमर हक बनत टे कि 6 महीना रह हमरा वजह से बैठ सके नहीं चुप रहा ढेर अब एथी न कर कथा मत गावा ठीक बंटे जैसे ना आपके मर्जी भर सक भौजी कहतरी नु एकरे में कमी बा देखा कैसे सुतल बिया एकरा कॉल ले कइले जल्दी जाएगा रखत रहनी है मिठाई गड़ी वाला रसम खा बड़ा गड़ी वाला मिठाई तार बाबू दिल रन गड़ी वाला मिठाई दे के तो दे जुड़वा दिल बड़न हमरा के रवा फुए न रहली चुप रह अब भैया रे मन हम छोड़ दे भैया के देखत नहीं भैया का मना अब भौजी कहां गेली है वो अबे गइली कहत रे कोनो काम धंधा ना को बताई ना काम हम क के सुतल रहनी ऐसे कहत रहली तो ठीक बाटे तो ओकरा बाद उनकर जौन कहिन तो सुनी हा ढेर जवान सुटू सुटू मत चली न तो हम नहीं के घरे तो ही समझिए कैसे रुक जा तनी छोड़ के बताई चुप रह बने लेके मंगवान बताई ना मैं 2 महीना बना भइल हमरा के छोड़ के जाता ना अब हमार दिन कोई से कोटी दीदी हो छोड़ के जा ऐसा नाम के जिंदगी जियाबू हां जा खाई पूरा बर्तन में जम को नहीं खू एत लागत बैठल ठू सब हुराबू हां उरहान तबे तक कहना ना कि चल जाए तोरा काम बतलावत नहीं दीदी ना मान ले एकरा के उजर ना कर तोरा के खाना ना मिली समझ लीजिए दीदी हमरा से का गलती भइल बेटी जी का गलती भइल बाटे हां दीदी और छोट बहिन लेखा न बानी हम हमरा से बहिन लेखा बाटे हमार बहिन हमरा ऊपर ना पड़ जा ऐसा बन के साथ कर दुश्मनों के मत दस भगवान दीदी हमरा से का गलती भइल बेटे ऐसे का कहतनी बहुत बड़ गलती तू कइले मार दिया गाड़ा पर रखल बा ना पूरा कपड़ा खींच दे ठीक बना ना खींच तब तोरा के बतलाओ तई पीछे तब तोरा बताओ तनी नया घर बानी न तब तोर साथ ने तू आर गटई चबती है जे हम बर्तन माजम तू खइयो लो हम बर्तन माजम अभी बतियाओ तनु कॉल ना कि जैसे जैसे बोले तैसे तैसे करिए आ कोई रे का होई दस तटे हेलो हां हेलो कहां गई द्वार भाभी हमरा प्रशासन चलाओ तली
कनी अनु तारा के चुम मुंह बन के रहिए जौन कहियन तौन करी ह सगरी काम करते दोपहरी में खाली बर्तन ना मज सकेली सगरो काम मरी नाम लिखाइल बाटे। अच्छा तो ठीक बा कर कनी अनु के हम आइम तो मैं ठीक हो जाई। तो कबले सम मर जाएगा काम हुई तो बस पागल ते नहीं चुप रह। हम लोग ले चले रहती दादी दसना नाम रहती के पड़ी है हमरा के मार देलिए दू थप्पड़ खींच के। अच्छा तो ठीक बा बाद में बात होई अब जाते हैं ड्यूटी। ठीक बा ठीक बा का लगा तुझे बोलो तू लाई लगावे कनी बटन माजे के हां वहां के फोन कर दिले रहनी है जी। अच्छा रुको फोन का कटे तू हां बटन तो जब ये नु गाला गरीब घर के बेटी ना अगर कहीं ओकर इज्जत ना होला ओ झोपड़िए में जाई तब भी ओकर इज्जत होई। जब से बड़की भौजी रहे जब तक ले खाना तो टाइम पे मिल जाते रहे जब से यही दिन तो मिलते नहीं कि तू चेहरा के कुछ घास से बिल्कुल गालो। अच्छा हम कहीं की मोबाइल ले लहे मार देखी एगो बात कही बोलो अच्छा ये से बिना तो ऐसे तो हम माथा सनक गई बाटे समझ ले पूछो मत करो हमरा तना माथा खराब हो गेलो पूछो मत कर रहा कि मुंह गाल कुछ घास बोल खइले पिए लगे ना एगो हम ये काम चलाओ तनी दुखले करे कैसे काम की। हेलो हेलो हां देवर जी हाँ गोला ती भौजी का समाचार ठीक बा कहानी है कि आपके मेहरुआ के ना का तबीयत खराब बा। हप अरे हाँ जी रोवत रह से तो दवाई में करवाई नहीं आन तब से मर गिरल बिया तनी लगता कि टूट गल बिया खइला पेट में कहत रही ना कि मतलब बहुत सीरियस बिया। अरे बहुत सीरियस अभी यार काल है परसों में बात कइले रही टाइम का मिला तो हमरा फोन करे के बात कइले हम कहत रही ना कि मत जाई छोड़ के मत जी रोत रोत मर जाई देखत रही कि वे हालत पागली मर जी ना तब मत कब हमरा से की का हो गेल चुप रह ऐसे मत बोला मर जी जाय दे हम कह देनी हम अतना काम से हम कह मौत एक गजरा बा का मत कर ठीक बनू मर्जी तो समझ लिया। हम का समझब हम तो कह देनी ना आ जाई तो मर्जी तो तारा पर हम का चुपचाप रह जब रखत देखी तभी तो खराब नहीं लेकिन ओकर तबीयत तो हमनी के मिल के खराब कर जाए एकदम खराब कर दिए खइला बिना ओकर के तड़पा ना मुआ धुइयत मुआ के आगन में गाड़ देबल जाई। ठीक अब कह कहां लेके जाल जे सब कोई का कह कि अपने घरवा के कहां ले जे तो सुनै से ओइसे कुछ हो ना सुरती झाकन रे चाप के मुआ के अगाड़ दिहल जोगन में आईटी यार वो बहुत बढ़िया दिल में है। चल चल देखि जे कहां गल बिया का करती है माई बहुत बड़का के चाप दिहल जे छनु बड़ा मोबाइल बड़का खा ले ओकरे मोबाइल हवे हमार ना ओकरे हो हां देख के गइल हम किला में से बतियै छ चल अगर देखा अगर